और सब कोई के जोहार। आज हमने के एक विशेष सभा रहे और आगंतुक निर्वाचन 2021 के लेके आज हमने बहुत खिनी गोटा आसाम के आदिवासी सबके सामाजिक और राजनीतिक तौर से आज विस्तार भावे आज आलोचना कराल गेले। आदिवासी सब जितने भाई और बहन और जे सब विशेष भावे हमने के चा बागान में हमने काम करा थी, उ सब के मैं एटा बोले खोजन जे हमने के 5 बछर के जखन बीजेपी सरकार रहे, मैं बोले खोजन जे निर्वाचन के आगे हमने के 3000 संगे 3000 अकाउंट में ढुकाई देवा और 2-1 टका और बढ़ाई देवा। सेकर से बीजेपी सरकार के जे हमने के वोट बैंक के हिसाब से हमने के राजनीति भावे वोट लगे के आधा के एक षडयंत्र एक चलाया है। सेकर से आदिवासी राज सब कोई के मैं सतर्क हो के लगे मैं आह्वान जनात हूँ। नुआज बारला, जुटिया संपादक, सदौ असम आदिवासी छात्र सन्था आसाकेर हो के जे सरकार के जे लॉलीपॉप निर्वाचन के आगे देख हो जाते, उकर में तो नहीं भूल नहीं जावा। और मैं सब कोई के अपील करा था, विशेष भावे जे हमने के जायत से जे हमने के कैंडिडेट सपोर्ट करल जाए, ओके और सब सपोर्ट करबा, निजे के विवेक वोट प्रदान करबा और कोनो धरन के टाका पैसा के प्रलोभन से तोने बच के रहा और निजे के विवेक वोट के प्रदान करा। यह बोल के मोर सब हमने के जितने भी आसाम के आदिवासी राज सबको के मैं आह्वान जनात हूँ। जोहार और जय आदिवासी। जोहार। आदिवासी भाई मन के आज विशेष अनुरोध करल जात है, जेहेतु आसाम में आज राजनीतिक भावे से हमार आदिवासी मन के हिया उत्थान करल नहीं जाते। उल्टा आसाम के आदिवासी उरांग, मुंडा, संताल, खाड़िया, उड़िया, सावरा, गौड़, भूमिज, प्रजा मान के हिया डिप्राइव कर कोन, जेटा हमार फंडामेंटल राइट से हटाव कर देन। सेहला एबार आशा हदोखम आदिवासी छात्र हंता बाध्य हिकुन आइज हमें कोनो पार्टी के बिना आसरा कर कोन आदिवासी पार्टी से आदिवासी राइट हुई कि इलेक्शन में हमें खड़ा होकलाई आदिवासी हुई आशा के द्वारा से कैंडिडेट देवाल जाए। साथे साथ ये आशा के कैंडिडेट मान के आसाम के सब आदिवासी मान के अनुरोध करल जाते, गौड़ विनती करल जाते। उतना दिन तो ढेर कोई के वोट दिला, इबार हमार आदिवासी आशा के कैंडिडेट मान के वोट देख लाई हमें अनुरोध करा थी, ताकि ये वोट के जरिए से हमार सरकार गठन हुई और सरकार जखन गठन हुई, तब हमार आदिवासी मान के जितना ही घाटी मान जिया है, वो मन के पूरा करे के पार हुई। सांविधानिक रूप से हमार माटी बाड़ी बागान के हाजिरा और हमार पॉलिटिकल राइट्स के सेकाने में हमें बचाए पार हुई। नहीं तो जितना भी हमें हल्ला करबो, हमने के देखने वाला, हमने के लेकिन हल्ला करने वाला क्यों ना खाए। साथ ही साथ जोनटा नाকি आसाम একটা हल्ला चलाते जे आशा दुई भाग है, दुई भाग है, आशा दुई भाग ना के एकटाया है। कई जन मन व्यक्ति मन इदगे दिगे होहेन, से मन के मिलाक लगिन हमें welcome करा थी और ई मिला मिली उती होनकाले होय कर व्यवस्था रहे। तो हमार बासे से सुमन के welcome जाना थी और उमन के सब दिन स्वागत है। लेकिन একটা आज कितना हमें स्वागत करते रहे, कितना मिला मिल कर बात करबे, तो जितना भाई मान हन जेमन बिछड़ जाहन, उमन के हमें स्पेशली स्टेफान और देवेन के हमें अनुरोध करे खोजा थी, जैत के स्वार्थ में, not Pradeep के स्वार्थ में, not Joseph के स्वार्थ में, आज जस्टिन लाकड़ा के जेटा सपना रहे और आदिवासी जैत जैसन बिछड़ जाहन, उमन के एकोटा में राख कुन जैत के बचाए के स्वार्थ में, जैत के একটা हित के खातिर में आज देवेन और स्टेफान के हमें अनुरोध करा थी, हमार जोनटा दुई भाग नियर देखाते से कि हमें एकेटा मंच में आइन कुन हमार जैत के इकर से बियार स्ट्रॉन्ग कर कुन একটা बढ़िया से पॉलिटिकल मंच, आदिवासी सोसाइटी के একটা नेशन लेवल में हमें रिकॉग्नाइज देख कर बुई, से खातिर में उमन के एकता में एकला अनुरोध करा थी। सेहलाई आज हमने भी तैयार रही, जितना भी हमारे बीच में जितना मिसअंडरस्टैंडिंग है, से माफा माफी कर कुन हमारा सा के एकता कर कुन अगुवाई जाकलाई हमें तैयार रही। और हम यहाँ कोनो कंडीशन नहीं रखा थी, हमें बिना कंडीशन में जैत कर स्वार्थों में मिले लाई सबके अनुरोध करा थी। वही मकसद से स्टेफान और देवेन मान के कहे खोजिला, रौरमान जहाँ भी है, जैसान भी है, रौरमान आवा और हमारा मंच के एकटा में बनाबोई और हमार जैत के जितना ही परमानेंट सोल्यूशन के आज तक नहीं पाही, आज सब पॉलिटिकल पार्टी मन ठकते जाहन, से मन के একটা ভাল शिक्षा दिकुन हमार पॉलिटिकल इशू मन के पूरा कर पारबोई। वही मकसद से रौर मन के अनुरोध करा थी जे विशेष कर कोन इस 27 तारीख आगे आगे रौर मन के हमें अनुरोध करा थी, आवार একটা मंच में और हमें जितना ही आशा है कि একটা आशा बनाई कोन देखाबो। उठाए सबसे डांगर एग्जाम्पल हो, डांगर हमें जैत कर काम हुई। साथे साथ हमें सेखान तक ले हमार कोनो महासभा करे लाई हमें अनुरोध करे नहीं कहा थी और हमें एकटा महासभा करबे और महासभा में गोटा आसाम के आदिवासी, भारत के आदिवासी के देखाई चाहे कि हमें एक ही की और एकटा में रहबे और आदिवासी के एक रास्ता में देखाई कोन हमें जैत के जेटा फलाफल के आने के लाई कोशिश करा थी और उटा के हमें पूरा करबे बिल्कुल अनुरोध रहलक। धन्यवाद, जय आदिवासी।